राम राम भाभी। राम राम बनवारी जी। भाभी मोटी हो गई अब के? कुण, मैं? तू नहीं है, बोली जुकाम लाग री थी। अजी आवाज वाली तो ये है कि 2-3 दिन होगा सर्दी लाग्या, अर जाती सर्दी लाग्या बिना भी कोनी रे बनवारी जी। पण म्हारे तो मोटो ग्यार तो काल रात ने घलगो, वो भी थांकी वजह हूँ। म्हारी वजह हूँ? काई ग्यार घलगो? हाँ, हाँ, थांकी वजह हूँ ही। काल रात ने मैं तो सगळो काम कोम जपार घरकां रोटी खुवार सुवाण ये गुदड़ा में गई ने जाते ही वो मोबाइल देख्यो तो थांकाळो वीडियो हो। अर मने तो राम हंसी आगी बींके ऊपर। अब अणी चूकी धार मरी। घरकां मेरे पर तो सै का सै बहम कर लियो। आ तो कठे र कठे आंकड़ी घाल राखी। स्याणो बताओ, मैं ये की लुगाई हूँ के? काई बतावां तो भाभी, ऊंचा चढ़ चढ़ देखो और घर घर ओई लेखो। बांको भी बहम सांचो है। आजकाल करड़ा काम हो रिया है। पहली तो के बींदण ते कोई पेशाब पाणी भी करवा जाती तो कोई ननद ने कोई ने सागे लेर जाती। आजकाल तो यां देखे 2 मिनट को टाइम मिल गो, लो मोबाइल है, एक बात ही करस्यां, चाल पकड़। और आपणा वीडियो में तो कोई माड़ी चीज तो आत कोनी, सागे सामे देख्या कर, बूढ़ा कर, बुढ़ली कर, सागे सामे। कोई बहम वाली गुंजाइश ही कोनी। ठीक है, अब तो दुकान ने मोड़ो हुवे। ठीक है भला। क्या कार है, करड़ा काम होगा। रुपया की ध्यान की कोनी, कचरो बराबर। दादा, बूणी कर लिखे? बूणी के? बूणी तो कोनी करी, तेरा बूणी की लाग री है, अगरबत्ती कोनी करी। ल्या तू ही करा दे बूणी। आयो है जियां कोई जोड़ा गमा, सिया मर तो गुजरियो है जो। दादा, गुजरिया कई बात है? किराया भर ले जाओ, दो बिस्कुट का डब्बा दो। तेरा भला हो जाए, गांव बस्यो ही कोनी, चोर पहली ही लाग गया। बिस्कुट खाया बिना तो थे जंगल पाणी कोनी जाता होगा। ला आ अठीने, हाथ धुपा, जो अगरबत्ती तो करा। कड़े हो? बड़ा शेर काम। हाथ धुपा ही लोटा ऊं। अरे है ही में पाणी। कबूतर हुए जो। मेल दे बेटा। राधे गोविंद। अरे कोरोना ही घणो ही चाल रियो है, फेर उधारी वाला और की मार दे ऊपरों। ए बरसे लागा। हे सूरज भगवान, समझ में ही कोनी आ री भाई। एक तो ये कोरोना वाली लहर ऊं बचा, आ उधारियां ऊं बचा। पूरी है भाई बालाजी। अरे राम, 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 श्री राम, श्री राम। ओहो। ल्यो दादा, अगरबत्ती कर ली ना, दे दो। अरे तो कसम जजम खा ले, वो आण लाग रियो एक बुणी आलो, वो बुणी कराए बाद में ले लीजिए। सुसरो जी बेदर कुठोड़ा खाई है तो म्हाका सेठ क्या की दुकान किराया पर ली, बिस्कुट खाए बिना का उतरे कोनी। देनी का पहली how, how, ल्याओ। किराया पर ली है। हाँ साय, बोलो। बोला काई, थे को तो सिगरेट पी लिया है के? हाँ, हाँ, ल्यो अब द्या। अजी ढूंढो के हो, सिगरेट तो म्हारे कन है। जणा म्हारे कनूं के इजाजत ल्यो, म्हारा भलाई गोबर खाओ। अजी चालू माचिस द्यो एक थे। जा रे छोटू, चालू माचिस ले। कत्ती उम्र है थाकी? 21 साल को हो रह्यो हूँ। 22.5 को हो रह्यो हूँ, उठ ले ला। देख ये, ओजू छोटू मत कर जाए, तलवारा चाल जागी। दादा, ल्यो बिस्कुट। अजी मालिक, डूबेगा दो ही जणा, क्यों पूंजी कमती, व्यापार घणा, ताकत कम और गुस्सा घणा। मालिक, काई तो चालू माचिस खातर राड करो हो, बाळ बाळी चीज से चालू ही हुआ है, ल्यो। आ दादा, बिस्कुट का डब्बा दे दो, क्यों बेइज्जती करो? अरे क्यों ज्यां ज्यां करे, तेरी के बेइज्जती यार? अरे दादा, मेरी नहीं, ई लंबू की, मेरी तो बनी कोनी। अजी के तो इन डब्बो द्यो, नहीं इन डब्बो द्यो, कोई 2 रुपया लाग वाले जगह मैं दे देस्यूं। अजी मालिक थे के देस्यो, मैं देस्यूं, अठ्या का मुर्दा तो अठ्या ही बळसी, जको खासी जको ही देसी ला, बळे, तू तो अरोग है। बाळू मुंह। भावे है बिस्कुट। थाने बना दूं कोई चाय पानी? ना, ना मालिक, मैं तो सुलेमानी पिया करूं। ओ, थारा भला हो जाए, थे तो बाहर रो, जणा काना में फुलवारी राख्या पर है। चश्मा और गला में डोरा और पूरा राखो हो, हैं? भाई खोटा घड़ाई तो म्हाकी है, थे तो मजा ल्यो हो। निरा घूमो भाई, प्लेनां के मांय मौज हो री है। हाँ, सही बात है मालिक, थांकी प्लेनां में घूमां और चोखा मजा करां। अठे 2 महीना आवे कान में फुलवारी दाब ल्यां, बे तो थाने दिख जावे, पण बठे 20 महीना रींजां कान मूं सिमट कोनी निकले, बा थाने कोई ने कोनी दिखे। कंपनी में गया बाद के मांय दर्शन कोनी ऊबा दिख्या का, टिफिन दियो, चालो जी ड्यूटी पर, पूरे दिन रींजिया, शाम का रूम में सोया, उठा और टिफिन। थाने अठे मजा दिखे, कोरा प्लेनां में घूमां। ए म्हांकाला मजा ही थांके जचे कोनी, 2 महीना एड़ा कर ल्यां, 20 महीना कमावां जणा 2 महीना मजा का मिले मालिक। थाने अठे बैठा ने भावे लौंग ल्या दीजो काल। अरे भाया, कामळती ज्यादा ले तो दीजे। हाजी ठीक है, ठीक है, कोई माटी छिताबा ताईं थोड़ी बतलाया, कमास्यो तो थांका घरां देस्यो रामजी महाराज, कोई चीज बस लेस्यो के इयां टलगा। चीज कोनी ले, इयां ही सीधा फाऊ कोई चाहे से ने, जनता ने। अरे ओ झालर, दिखे कोनी के बार तळे आ जा तो। तळे मैं कोनी, तळे थे आ जाता 20-30 हजार का, बार कोसी बगलटी नीचे आ जाती ना। नहीं रे। नहीं कोनी, गाड़ी थोड़ी धीरे चलाया करो, भीमाला दादा ने जाणो कोनी थे। क्यों? थाणो दादो कोई तोप है के? अजी मालिक, आपकी जगह तो से तोप ही हुवे, क्यां टाबरों जखवाद करो हो? जी, इयां ही वो तो जाए हो टिकरू बकरी लेर जणा मैं इने कियो, मैं कियो रे तळे आ जा तो थोड़ो सावळ चाल्या कर। जो माड़ो मन काई कहे के तळे थे आ जाता। ओ एकदम सही कहे, गाड़ी घोड़ो धीरे ही चलाया करो, कोई ढांडो सांसर नीचे आगो ने तो बाखड़ी को भी ब्याव तार को सो मोल लागेलो। हाँ, होळे होळे समझ में आ री है का दादो जी थे ही दिख्या। मैं ही हूँ तो। जणा ही मने लागे मैं दुकान हती जोर की, ना गोदाम तो जोर की होनी। हैं? चलो कोई ना, आ जाओ, चाय पानी पी ल्यो, यही है अपना घरिया। यही है के? आज इतवार हो जको बे पुलिस वाला दुकान तो गया बंधवा, क्यों वो वीकेंड काई हुआ, वो कर्फ्यू है जको। हाँ, आ जाओ, हाँ। चाय पानी पी ल्यो, दूध यहीं पड़्यो है। चलो भाई। आजा रे, लाओ पकड़ टिप्पन। ए, चाल भाई दादा ढाणी में चाल, आज ठा पड़सी कुण तो तोप है, बी तोप में बारूद कत्तो है। आगे आ जाओ, गाड़ी फंस जाली, आपणी ढाणी है, चालबा दो सीधी की सीधी, गोली गेट, दरवाजो बंद कर आजे रे। बेटा एक बार मांय आ जा, फेर ठा पड़सी तोप कसरी है। ओ माचो अठे ही लिया। अठे ही लिया मोटार तावड़ी में। अठे ला, ले। अरे वाह भाई। ले, मां मेल। बैठो। बैठो साहब। तने बोलियो बस, तो आप ही बताओ, त्यार बैठी। कालू, बेटा, चाय तो बना रे। कुण सो गांव मोट्यारां को? अरे, म्हांको गांव के? दोबड़ाई है म्हांको गांव तो। बीजा तो बापजी मैं 4 साल नमकीन बेचेड़ो हूँ, घर घर जाणूं, थांकाला घरिया कठीने रह जाए जी। दोबड़ाई में, दोबड़ाई के मांय कर जको गेलो जा ने ढाण्या में। अच्छा। हाँ, बी गेला पर है। बठे तो मैं कोनी गेड़ो। हाँ, तो बठे ही है म्हारा घर। आया कोनी क्या थे बठीने कणा? आयो कोनी। तो काई हो तो बस चाय को काई हो मालिक, बस रोटियां को टाइम हुया जा रही है, बताओ। आ जाए चाय तो, रोटियां तो खार आया होला तो। ना, ना, रोटियां कठे खार आवां। तो आगे गए तरफ उगर खाशो, हैं? ना, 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 बठे भी कोनी, मैं तो रुक जावां ने बठे ही खावां बस मालिक। तो रोटियां की व्यवस्था करा दूं भाई। हाँ, रोटियां ही जाणे तो मौज ही हो जाए मालिक, इतनी दूर आयड़ा ने, बेकार बावड़ जाए। अरे कालू, ए बेटा, चाय रहबा दे, पावणा ताईं रोटियां की व्यवस्था कर ले। हाँ। तो एक काम कर ले, मैं बूढ़ो आदमी अब घर में रह गो एकलो, थोड़ो एक छोटो सो काम है, वो कर ले यार, थोड़ी मदद करा दो। देर में रोटी की व्यवस्था हो जाए। हाँ, हाँ, ले आओ। रोटी बना सकते। ले आओ, छोटो सो एक काम है। मोटा मोटा काम तो कणा ही कर दिया मालिक, ल्यो। ए तो समाज सेवक है जना, पार पड़ जाए। जवान खून है। आपां देखो नटां कोनी जी कोई काम खातर। अबार तो थे तो कुआं ऊपरा कर तूको और काम भी क्यूं ही कोनी, पण मेरे हूँ बूढ़ा आदमी हुआ कोनी जी, अब बात कोनी री। बाहर से। अजी काम क्यां का है मालिक? ए दिखे ने थाने, मोटल थी लकड़ी। हाँ, हाँ, पांच सात है। हाँ, हाँ, हाँ। बस ओ अत्तो ही काम है। हाँ। खा पीर ए मोटल थी लकड़ियां पड़ी है ने। हाँ। आंके ऊपर जत्ती भी आपणी आसे पासे की लकड़ियां पड़ी है ने, देखो ए पड़ी, ए पड़ी, ए पड़ी, बठीन पड़ी, बाने सने ल्यार ईंके ऊपर मेल द्यो। जो वो छाली बकरियों चरण ने जहाँ दुख नहीं पावे। अब लाग जाओ अठूं। जित्ते रोटियां तैयार हो जाए, फिर सागे जीमस्यां। हाँ, हाँ, ठीक है। लागो। शाबाश, काम तो खेंच दियो यारो। हेलो सा। मौज कर दी। काम कर दियो थारो। पण यार, रोटियां में बड़ी लेट हुई ना, काई हो? हाँ, थाने आगे जाबा में भी लेट हो री हुली। जी, आगे कठे? अतो काम कर लियो तो रोटियां अठे ही खा लेस्यां, की बात है, रात रात अठे रुक जा, आराम कर लिया। आगे घर जाना तो अठे रुक जा। हाँ, रोटियां की तो, हाँ, रोटियां वाली भाई। अरे कालो बेटा, काई हो? हाँ। अरे आओ रे। अरे यार, लो, आ गो। हाँ दादाजी, काई का? अरे को काई हो मोटा, रोटियां को क्या हो? रोटियां? चून तो कोनी पिसाड़ो, पीपो तो पड़्यो खाली। थने क्यों ने लिया? तेरा भला हो जाए, पहली तो कहणो चाहे। कहणो चाहे, देखियो कोनी हो कभी कमान चून है कोनी भाई, रोटी बणाबा वाळा आदमी ध्यान तो रहणो चाहे ने। अरे तो भाई बात है, टाबरां ही घर बस जा तो बाबो बूढ़ी क्यों ल्यावे? पण कोई ना, आपणे कोई यां दात कोनी कमी है, घी र दूध घणो ही है। एक काम कर, चून ही तो कोनी, आपणे बढ़िया चूरमो बणाए, घी गेर। चूरमो खा ले। भैया, धीणो क्यां को है जी थांके? अजी मालिक, भैंस है आपणे चार। चार? तो दिख री तो कोनी मालिक। अजी दिखबा तांई कठे राखां, धीणो तो खाबा तांई राखां, पड़ोसियां रा घरां बांध राखी है। पड़ोसियां के घरां बांध राखी मतलब? अबार तो थाने बताई भाई, मैं तो बुजुर्ग आदमी, मेरो तो काम हुआ है कोनी। अच्छा। जणा आपां तो पड़ोसियां के घरां ही बांध राखी है। तो भाई तो भैंसा ने दुआड़ो, भाई नीरो, हाँ। अर बांकाली लुगाई दूध काढो। आपां तो छोरां ने दे डोली, 50 को नोट भेज द्यां। हाँ। आपणे हिस्सा को दूध तो लिया है, हाँ। बाकी को बे भी खाओ, बे भी तो काम करे बेचारा। हाँ, हाँ, सही है। अब एक काम है, जितनी देर में चूरमो बणे ने, हाँ। बत्ती देर में एक छोटो सो काम और है, बो और कर ल्यां। क्यों? हाँ, आओ। हाँ, क्यों करे? यार, एक बात समझ में कोनी आ री। चून ही कोनी जणा चूरमो क्यां को बणसी? मेरो बणातो दिख्यो चूरमो। दादा, मैं पाणी पीर आऊं। पाणी पीर आयो मैं। हाँ, हाँ, पियो, पियो, आराम हूँ पियो। ज्यादा ठंडो मत पीजो, नहीं लड़ जालो। बागे भाना जानी पाणी काढ दे गोगो। माड़ो गाड़ी स्टार्ट कर ली थी कि धापटे आयो दिख्यो। अरे तो माड़ा चूरमो तो खा जा, ये के भाग्यो यार? मैं कोनी खाऊं दादा थारो चूरमो, तू ही खाजे, मैं मोटो हो जाऊं। ये दुनिया में हर बाप को एक बाप है, पण ये अगलो डेण मैं तो कोनी देखे। ए बीमारी के बाद घरां क्यों पड़्या रो ने, फिरता फिरो खाता रोटा। तो सो काम रह गो, ई के पेट नहीं और जातो।